माँ, मेरा दिमाग खराब तो करे ना, ठीक सै? तू छोड़ इसका, मैं नू कहूँ फोन छोड़ दे। माँ! 5000 रुपए देके तन्ने कौन सा एहसान कर दिया मेरे पे? या लाखों की प्रॉपर्टी पड़ी है, इस पे मेरा कोई हक कोनी के? मैं तेरे तै नू पूछूं हूँ, तू मेरा खुद का सगा भाई है के या बदला गया था? मन्ने कोनी लगता तू मेरा भाई है। अगर मेरा भाई होता ना तो मेरे दुख ने समझता। उरे क्यां खड़ी है? तमने दिखदा, गर्मी कितनी हो रही है, लाइट कोनी आ रही। लाइट कोनी आ रही, मन्ने काम पर भी जाणा है, रोटी कोनी पोणी थी? इतनी गर्मी में मेरे बस की तो बात कोनी कि मैं थारे ताईं नान पका के दूंगी, ठीक सै? बाहर तै किमे खा लियो लेकर। नू घर का खर्चा कोनी पाटा है, तू तो कह दे है बाहर खा लियो। तेरे खर्चे के चक्कर में मैं बेशक गर्मी में मर जूं। कै दिन होगे मन्ने कहंदे सिलेंडर भरवा दो, वो तो कोनी भरवाया जा। और चूल्हे पे मेरे बस की बात कोनी रोटी बनानी। तन्ने तो सिलेंडर दिखा है, इंसान की मजबूरी भी समझनी चाहिए। के मजबूरी समझूं? पीसे कोनी के गोजी में थारे? जद फोन में रिचार्ज खत्म हो जाए, उसमें तो तुम सैर देसी करवा लो हो। तन्ने तो आसान दिखे है काम, जद रपिये लाग गए ना गोजी में तै, जद बेरा पाटा है। फिर क्यों रचा तो ब्याह, जद इतना ब्योंत कोनी था थारा? चल, रोटी घाल दे तू। मन्ने कोनी बनाई, कित तै घालूं रोटी? मन्ने कह दी बाहर तै लेके खा लो, ठीक सै? मेरा दिमाग खराब तो करो ना, और जे इतनी भारी दिख रही हूँ तो बता दो, मैं अपने घर ने चली जाऊंगी। तो घरां ही रहना था, तो ब्याह करना जरूरी था? तेरे माँ बाप ने नाट जे रे, मन्ने ब्याह कोनी करना। अरे तो मेरी किस्मत फूटी कि मैं अपने घर का के आगे किमे बोल कोनी सकी, क्योंकि मेरे भाई का घर बसाना था। या तो मेरी मजबूरी थी, मन्ने भी मेरे बेबे का घर बसाना था, नहीं तेरे बरगी जात भी कोनी पूछूं, नहीं मैं तेरे बरगी की तो। यही तो बात सै ना, तेरे अंदर जो घमंड है ना, वो उबड़ उबड़ के बोले है। और फालतू ना मेरे गेला बदतमीजी ना करा कर, नहीं मैं चली जाऊंगी अपने घर ने। दहिए जोड़ूं, कुणी ते हाथ जोड़ूं, यो पड़्या रह जा सके। जिस दिन चली जाऊंगी ना, उस दिन माथे पे हाथ धर धर रोवेगा। जा सके है। माथा पे हाथ धर धर के। काम तो करना कोनी घर का, सारी हाण लड़ाई लड़ाई करनी है। मेरे बस का कोनी, आप कर ले। बोल बाली हो गया, काम कर ले, नहीं छितेगी। किसी बात करे है माँ, मेरा भाई तो जमा हाथां पर राखा है उसने। अरे एक बात बता माँ, सुमित में कोई नशा ऐब कोनी, वो क्यों दुखी राखा था? नशा, ऐब, दारू पीण आले तो ऊं बदनाम हो हैं। मेरी बात सुन ले, या हाथां पर राखण की बात करे है, जमा ठोकरां में रुला राखी है मेरी बेटी, और मन्ने न्यू बतला कोनी करया था। आई माँ, इसा तो मेरे भाई ने भी बेरा है, अक ओड़े मन्ने बाहण दे राखी है, जब मैं इनकी दुखी राखूंगा, तो ओड़े मेरी बाहण भी दुखी होगी। कोई ज्ञानी माणस याद रखा करे, उसने बेरा है, बेबे ने तो सुख सै, और ओड़े कोई कहणिया नहीं सुणनिया नहीं। तो फिर इसी कोई बात होंदी, तो वा रजनी मेरे धोरै फोन कोनी करा रे। हाँ, फोन कोनी करा रे, मैं मर गी, मेरा क्या बतावा सारी बात है, और उसने बेरा है, तू तो इसका गुलाम है, तू क्यों सुनेगा उसकी? अर देख, सारी बर मैं रजनी धोरै फोन करूँ ना, जब नू कह, भाभी मैं तो ठीक सूं, आज नू ल्याई खरीद के, आज नू ल्याई खरीद के। हाँ, वो तेरा भाई की दाब है, वो कहण कोनी देंदा, बोले अगर बता देगी ना, तो जान तै मार दूंगा। किसकी दाब है माँ? घर में मेरी माँ ने, बाप ने, दो मियाँ बीबी, बता किसकी दाब होती है? ये आड़े तो पाणी में रहा, जद्दे तो डरता तो है कोनी तेरे भाई मलंग का। कोई बात कोनी माँ, मैं रजनी धोरै फोन करूंगा और सुमित ने भी कहूंगा, ठीक सै? फोन नहीं करेगा, छोरी ने लिया, माँ ओड़े दुखी कोनी देख सकती छोरी ने, सुन गया? किसी बोली बात करे माँ, नू बता, उरे कुकर लियाऊं मैं? क्यों आ रे? अपन ब्याही है के बेची है? सुखी कोनी ओड़े, दुखी है, ज्यां तै लिया। ब्याही है ज्यां तै कहूं मैं, आरामदार तै भी समझा के बात कर सकां आपां। अर माँ, एक पक्ष की बात ना सुण्या करें, दोनों तरफ तै बात सुणनी चाहिए अर जब ये फैसला लेणा चाहिए। कोनी सुणती के तेरे भाई की? हैं? तू बता दे, किसमें खोट है? देख माँ, ना उसमें क्यां का बैल, ना कोई नशे पते करदा, बता क्यां का वो है उसने दुख? कोई बात कोनी माँ। ए, मेरा कहण का मतलब है, मेरी बेटी ओड़ा खुश कोनी। कोई बात कोनी, मेरी बेटी ओड़ा खुश होगी नी, जदे रहण देवांगे, नहीं मैं ले आऊंगा, बस तू गुस्सा ना हो, तू बैठ। या काट लिए काचे, तन्ने कहणिया नहीं सुणनिया, तन्ने तो जमा मुट्ठी का कर लिया यो, मेरी बेटी की तो ओड़ा कोई नहीं सुणता। देख लो, या माँ कहण लाग रही है, कदे सच में दुखी हो रजनी। बोली किसी बात करण लग रहे हो थाम, थाम भी माँ की बातां में आ गए के? पहले कम तै कम उनकी सुण तो लो, सुमित की भी तो सुण लो जाके। कोई बात कोनी, फोन मिलाऊंगा। और मुठी ने बता, मैं इब्बे भी थमने बात कह रही थी ना, जब घर के लागे तो बाहर के ना कंधे बाहर ना लागेगी। अरे कोई बात कोनी, तू जल्दी बना ले। अर जिसने दुख होया करे ना, वो तो कह भी ना करे, जिसने सुख होने भाई सींगे माटी ठाया करे। अरे सुमित, मैं यो के सुणन लाग रही हूँ? के सुण दिया तन्ने? मन्ने न्यू सुणी तू रजनी ने दुखी राखै है। किसी बोली बात करे है तू बेबे? ले, किसी बात के करूँ हूँ? अर तेरली मौसी कह रही थी कि रजनी ओड़े दुखी है। दुखी क्या था, सारी चीजां की ठाट रही, जो चीज मंगावे वो चीज लेके देण लाग रहा। देख भाई, मैं तो या बात कहूँ, अपणा माँ बाबू तो सर पे है कोनी, काके ताऊ हैं, अर मैं तो फिर भी न्यू ए कहूंगी, भाई थोड़ा सोच समझ के चालिए। मैं तो सोच समझ के चलण लाग रहा हूँ, वा तो कोन समझती क्या ना है। इसा के कहवै है वा? या आएगी, पूछ ले इस पे। के बात हो रही है रजनी? किस चीज का झगड़ा हो रहा है थारे बीच में? क्यों, इसने कोनी बताया के? ले। मेरा तो तेरी जुबान चालै है तेरी, ये मुंह में दही जमगी के? इब के बात हो रही है थारी, किस बात पर लड़ाई है, न्यू तो बता दे। किस बात पर लड़ाई होंदी? मन्ने इससे या बात कही थी, मका सिलेंडर ला दे भरवा के, हैं? उसमें भी इसने मेरे तो 70 बात सुनाई। फिर एक और ऊपर तै न्यू कहा है कि अपने घर चली जा वा अलग। एक टाइम खड़े रुपये नहीं होने तो सिलेंडर कोनी आवे। 15 दिन हो गए सिलेंडर खत्म हुए हुए, एकदम तै कोनी गया, 15 दिन हो गए मन्ने चूल्हे में मुंह मारदे मारदे। भाई, तेरे पर रुपये ना थे तो तू मेरे धोरै फोन कर दे, मैं दे दूँ तन्ने रुपये। तो हम ही कह दिन ती देओगे रुपये, तड़कै या और किमे फरमाइश करेगी, तड़कै न्यू कहोगे एसी लगवा दे, लगवा दोगे फिर? ओहो, सिलेंडर तो तेरे पर भरवाया नहीं जा रहा, एसी लगा देगा तू। इसने देख ले, मुंह में तो चीज निकलती कोनी और आगे सबसे पहले आ जा है। ठीक है, ठाट तो रहे है। किसी बात करे है रजनी, ये तो सब कर्मां के हैं। ये तू न्यू देख, काम तो ओड़े के मैं करदी कोनी, ओड़े के कौन से नौकर लाग रे, कोई चीज पहला आ जा, कोई पाछा आ जा। तन्ने बात आवे है, मेरा भाई बढ़िया मिल गया तन्ने, ठीक सै, जे होंदा ना तेरे भाई बरगा, तन्ने लग जांदा पता। रजनी, कम तै कम या बात तू तो ना कहवै, नशा करदा नी, पता करदा नी। आई क्या का दुख है यार, वो तो तेरा भाई आवे था, फिर मैं मखा चल कोई नी, इस बहाने मैं जा भी आऊंगी और समझा भी आऊंगी। इसते पूछ तो ले फिर, 10,000 रुपए कमावे, कड़े लगावे यो पूरे महीने के 10,000 रुपए? कित लगावे सुमित, तू इसने दे दिया कर भाई ल्याके। मेरे ते थोड़ी दे देगा, मैं तो दुश्मन हूँ इस घर की। वो तो तेरी बाहण भाई के। तेरे खर्चे पूरे कोनी होंदे। 3-3 हजार रुपये तो सूट पावां इसने। ओहो। 10,000 में 3,000 का सूट लिया, 7,000 बच गए। खर्चा ही चल रहा घर का। रजनी, कम तै कम नहीं, ये काम तो होने देख, तू न्यू देख, जब थोड़ी आमदनी है तो थोड़ा खर्चा कर लिया कर। जी, मैं जदे कहूँ हूँ कि तन्ने बात आवे है और किम्मे कोनी, ठीक है? तो क्यूकर पहरे है 10-10 हजार के सूट, 5-5 हजार के सूट? मेरा भी जी मान करे है, कोई बुड्ढी कोनी होगी मैं। हाय, कौन दुआवे 10,000 के रजनी? जिसा माँ ल्या दे है, उसा ए पहर ल्यूं। तो यही तो बात कहूँ हूँ मैं, मेरी तो माँ ही ऐसी है, सस्ता कपड़ा का तो हाथ भी कोन लगावे वा। तो रजनी, घर तै भुंडा तो तू भी कोन ल्यांदी, अर उम्र भाई का आर बैठाणी हो तो अलग बात सै। जिसा भाई उसी बेबे, घर में आग लगाण आई है या सुलझेवा कराण आई है तू? देख, आई तो सुलझेड़ा ही करवाण हूँ, तू भी तो म्हारी ए है, न्यारी थोड़ी है, हैं? यो मेरा भाई, तो नी रजनी, एक तो इसी इसी बात ना करया कर, 24 घंटे तेरा माथा तोड़ी पड़ी रहे हैं। पड़ेगी, इस घर में रह के देख, तू तो एसी तले ना आराम तै टांगे पसार के पड़े, और मैं इस एक कमरे में बड़ जूं या तो बाहर बैठ जूं, बाहर सिर्फ धूप के अलावा और कुछ कोन दिखे, सिर घूम जागा। 2 दिन रह के देख ले इस घर में। तो रजनी, धीरे धीरे सारी चीज होवेंगी, एकदम हथेली पर सरसम तो हरी कोनी होवे। इब लड़ाई ना कर, जाके नींबू पानी बना ले बेबे। मेरा तो लावे नींबू पानी बनाएगा जुत्ती, ठीक है, अपने आप बना ले, पिया दे। ठीक सै, प्या दूंगा, तू ना प्याइए। अरे, तू ये थोड़ी हल्ली में खींच लिया कर। ये देख ले, तेरा आगे कुकर बोल थी। बेरा कोनी, ओड़े वा तेरली मौसी भी, थाम तो देखदे कोनी, दुखी सै भाई, मन्ने तो बेरा है। अर फिर मैं तो तन्ने एक बात कहूँ, जै या थोड़ी गुस्से में हो तो तू थोड़ी नरमाई खींच लिया कर। ए बेबे, मैं तो नरमाई खींच रहा हूँ, नहीं इसके काम है ना घर बसाण के कोनी। भाई, जै यो हाल रहा नी, जै या उड़ै जाके बैठ गई, तो उरे मन्ने बैठना पड़ेगा, फिर नू देख ले। तन्ने क्यां तै बैठना पड़ेगा? अरे इसी नौबत मैं आण कोन दूं। नुए है, जब थोड़ा हो तो थोड़ा खर्चा कर ले, इसका बात समझ में कोनी आंदी। एक तो लुगाई नी, सुई का गेल घर बना दे और सुई का गेल घर न ढा दे। वो लुगाई का हाथ में हो घर बसाना, फिर इसका है कोनी भाई। ठीक सै, तू चिंता ना कर। फिर भी मैं तो लूंगा आपे, और नींबू पानी बना लूंगा, वा तो कोनी बनावे। अरे रहन दे, ले मैं बना लूंगा, बैठ जा तू। बता दे, सोचा तो नो था, मेरे भाई का भी बस गया और मेरा भी बस गया। लगदा कोन्या घर बसावेगी। सोच हो रही, बता बेरा ना कुकर पार पड़ेगी। मन्ने सुनी सुनी थी कि आजकल के छोरे बहुआं के गुलाम हैं। फिर मन्ने के बेरा, म्हारला ए आपकी बहू का गुलाम हो रहा है। इसी बात क्यां तै करण लाग रही है माँ? इब इसमें गुलामी आली बात कित तै आगी? गुलामी आली है, और के है? तू भेजी, तू गई, चंद्रपाल भी जा सकै था, उसकी बेबे थी, तेरा के हक था? तू तो जूने ताने मार के आई होगी मेरी बेटी कै। हाय माँ, मेरा के वो भाई कोनी है? और फिर उसने कौन सा गलत करया था? कौन टाइम था उसके धोरै? जब मैं जाके समझा आई तो गलत कर दिया? हाँ, मेरी बेटी खातर तो टेम है कोनी, तन्ने बड़ा टेम था, सारा दिन माड़े दुखी रही, तू ठा के झोला बिकी, के ल्याई? दुखी ना माँ, सारा काम करके गई थी, ल्याण नै वो भी तेरी बेटी कहे तै लिकड़ना था, न्यू तो है कोनी वो दूसरा ए देवर कोई। हाँ, हाँ, मैं सारे आता हमने तो बाण भाई ना ठग खाण नै। और तो भी मेरी बेटी का लिकड़ा, आड़े भी म्हारा खाण लाग रही है तू। थारा किमे है कोनी नंगा का बाण भाई का। माँ, कम तै कम इसी बोली तो ना मारै तू, हैं? माँ बाप होंदे तो वै भी देवैं मन्नै, इब वै नहीं है तो और दूसरा कौन देवैगा? मैं बोली कोनी मारदी, मेरा गात बड़ा है, मेरी बेटी दुखी है और तू आड़े काचे काट रही है। माँ, दुख सुख है नी, सब कर्मां के लागे होड़ होवै है। अर उसनै नी कोई दुख कोनी, जो कोई न्यू धक्का सींग कै माटी ठावैगा तो माँ वो दुखी ए रहवैगा। तेरा कहण का के मतलब है? मस्ताई में होकर है वा, दुखी कोनी वा। सबके मुंह उसनै मुंह का आगे मिलण लाग रहा। मेरा भाई दारू पींदा नहीं, कोई नशा पता करदा नहीं, बीड़ी ती का भी बैल कोनी उसमें। अच्छा। सारे रुपये वो उसनै ल्या के देवै। लुगाई का हाथ में होवै घर बसाणा। तेरा कहण का मतलब के है? मेरी बेटी घर कोनी बसावै, तन्नै घर बसाणा है। जिस हिसाब तै वा चर चर बोलै है ना माँ, उस हिसाब तै तो उसके ये लक्षण दिखैं कि उसनै घर बसाणा कोनी। मैं न्यू कहूँ, इस चूच नै बंद कर ले, बोलै तू भी कम कोनी। मेरी बेटी का तो मुंह में जबान भी कोन थी, तेरा अगला बुलावै है। कौन बुलावै है माँ? ओड़ै जाके देख तू, जब तेरी छाती पर होगी ना, जब तन्नै बेरा पाटैगा। क्यों? इतनी तो मैं बोलदी भी कोनी। क्यों रहोगी छाती पे? 20 साल की आड़े तो होके गई है, मेरी बेटी इतनी माड़ी कोनी, मुंह में जबान भी कोन थी। ठीक है माँ, मैं गलत है, मेरा भाई गलत है, थामे दोनों माँ बेटी सही हो। अर जो है नी छोरी, आपका सासरे की बात पीहर में लाग जाया करै ना बताण, वो घर बस्या ना करदा। अच्छा, ये माँ बेटी बतलावै भी ना, और घोट के मार दे उसनै, सांस कोन काढण दे, और मन्नै वो बतावै भी नहीं, क्यों? मर गया मैं। मैं तो किसे तो तेरे तो माँ है कोनी बताण नै अर करण नै, तन्नै बताण की जरूरत भी के है, तन्नै दुख भी कोनी। क्यों, तेरा चंद्रपाल सही मिल गया? माँ, बात बात के गेले के ताने दिया करो थम, सही मिल गया, सही मिल गया। हाँ? वो सही मिल रहा तो तू कौन सी सुनाण में कसर घाल है? तू घाट कोनी घालदी, फिर भी किसनै बताऊं अपने भीतर का दुख? राम नै मेरी माँ भी कोन छोड़ी। अच्छा, मैं सुनाऊं, तेरे सेल वर्गी लागै है, के सुना दिया, काम की कहूं नहीं? उसनै तो कोई सुनाणिया भी कोनी, ओड़ै तो के कोन करदी, सारा काम करूं घर का। ए? वो भी बिना कही करूं आगे आगे। बदले में दे राखी है, आड़ै तन्नै सुख होगा ना, ओड़ै मेरी बेटी नै सुख होना चाहिए, नहीं मैं तो ओड़ै छोड़ूं कोनी। कौन सुख है माँ, जब ये बस रही है, ठीक है। के सुख है? तो मेरा भाई बोला कोनी। ये के सुख है? 15-15 दिन तो सिलेंडर कोनी भरांदा, हैं? अच्छा, ये भी बात आ ली। हाँ, नहाण की साबण नहीं ल्या सकदा, वो आदमी के कर सकै है? तन्नै के बेरा कोनी ल्या के देंदा, तू ओड़ै जाके देख के आ, उसका घर में के है अर के कोनी। मैं तो बेटी का पाणी भी कोनी पी सकती, हैं? यो है कोनी रुआज म्हारै, सुण गया? ठीक है माँ। अरे मेरी बेटी नै इतने दुख देखे कोन थे, इतने तेरा भाई नै दिखा दिए। अर मैं तो कहूँ, छोरे मरो बिचौला के, जब तो बोल्या, सासू नी सुसरा, जमा मौज मारेगी, एड बड़ा ढूंढ देख्या तो वा झुपड़ी, देख्या जो वो नंग है। हमनै के बेरा था, म्हारी के बरोबरी करोगे? कोई के कर सकै माँ थारी बरोबरी? जै इसी बरोबरी करूँ नी तो कदे न घरां जाके बैठ जाऊँ। और आच्छे घरां की हूँ, जब यो ढूंढ बसा रही हूँ ना, इतनी सुणिया पीछे तो कोई भी कोनी रहवै। आच्छे घरां की क्यों है, भूखे घरां की है। अरे खाण नै पा गया, जाके करेगी के ओड़ै? हैं? सुख में तै लिकड़ के दुख में कौन जावेगा? बात आण लागी तन्नै, आई थी जब तन्नै सांस कोनी आया करता। मेरी बेटी की चढ़ा दी करड़ाई। माँ नै सारी बातां का बेरा, ओड़ै के बात होई है के नहीं, फिर भी उल्टा मेरा कसूर काढै है। न्यू तो है कोनी रजनी नै समझाऊं। इब मैं माँ बाप कड़ै तै ल्याऊं? भाई है वो भी सही, इब किस किस नै न्यू कहंदी हांडूं, मेरा भाई सही है, सही है। महाराज है लुगाई। सारा तो धंधा फूकूं, फिर सुणन नै भी नहीं। के बात होगी? क्यां तै रोण लाग रही? रोऊं नी तो और के करूं? माँ नै कोई कसर कोन छोड़ दी मन्नै सुनाण की। तो मन्नै तेरे ते इतनी बार कह रखा है, माँ की बात का बुरा ना मान्या कर। बूढ़ी लुगाई है, कह दे है, इस कान में तो सुणे और इस कान में तो काढ दे। कितने एक दिन काढूं? इब ओड़ै गई थी रजनी नै समझाण खातर, उसमें भी उल्टी मन्नै लागी सुनाण। तो भागवान, एक बात बता, कोई चारा है कोई और? मैंने तेरे ते इतनी बार कह रखा है, माँ की बात का बुरा ना मान्या कर। मैं तेरे साथ रह जद, तू क्यों घबराण लाग रही है? थाम तो मेरे गेल्लै हो, मैं कद कहूँ थाम मेरे गेल्लै कोनी, लेकिन जो माँ बोल बोलै है ना, सीधे भीतरले म्ह जाके लागै, वो दुख किसनै सुणाऊं मैं? देख, तेरी सारी बात मानूं मैं, तू इबे नू बता, आपां कोई इलाज कर सकां? इब तड़कै माँ नै आपां किमे कहांगे नी, तो तड़कै गाम राम, रिश्तेदार, यारे प्यारे के कहोगे, देख्या छोरा माँ नै उल्टा बोलण लाग रहा है। अरे थाम नू बताओ, उतार चढ़ाव हर एक की जिंदगी में आवै है। लुगाई तो वाए हुआ, आज मान लो मेरे में सुख है, जो काल नै दुख होगा तो मैं के थामनै छोड़ के चली जाऊंगी? और जो दुख में भी आदमी का साथ देवै ना, वाए लुगाई घर बसाया करै। जो सात वचन लिए जाया करै नी, सात फेरे पे, वे के होया करै, वे होया करै दुख में भी और सुख में, भाई मैं तेरे गेल्लै रहूंगा। अरे एक बात बता मन्नै, मन्नै बेरा है मेरी बेबे का, लेकिन या बात माँ कै समझ में कोनी आंदी। माँ कै तो नू हो जाए, वा फोन कर दे, जदे नू हो जाए, मेरी बेटी नै बेरा कितने तंग रख देओगे। माँ नू हो, थारै जितनी बड़ी कोठी कोनी म्हारै, एक कमरा हो, लेकिन जिस लुगाई नै घर बसाणा हो ना, वो एक झोपड़ी में भी घर बसा ले। लेकिन उसनै इतने सींगे माटी ठा राखी, मेरे भाई का जीणा हराम कर राख्या, वो तो बोलण कोनी लाग रह्या। अर जिसनै क्यां का दुख ए कोनी, वा सींगे माटी ठा री। कोई बात कोनी, भगवान उसनै भी सद्बुद्धि देगा, आज नहीं तो तड़कै उसमें बुद्धि आवैगी। ठीक है, थम बैठो ओड़ै, पाणी ल्याऊं थारे खातर। अर तू है नी, बात बात पर रोया ना कर, ठीक सै? ये देखिए, हंस के दिखाइए, हंसिए। बैठ जाओ ओड़ै। ठीक। थामनै तो कह दी, आवैगी बुद्धि, पर नू ना बेरा कद आवैगी। अर मैं तन्नै कहूँ, मेरे परमात्मा टेम रहंदे उसनै बुद्धि दी। ईब सूंट सी में आया था, क्यूकर करके गेर दिया। फेर इसनै के आपके भाई के तै ल्याणे हैं। ले आवैगी आड़ै तै, शहर में जावैगी, ले जाएगी चंद्रपाल नै। माँ। बेटी, क्यों, क्यों कर रही है? चुप, बस, बस, बैठ, बैठ। मैं कोन जाऊँ ओड़ै। अरे चाणचक क्यूकर तू, हैं? माँ, वो जद जी करे उसका जद मारता मेरा, और जद जी करे जद नू कहता अपने घर भाग जा। बेटी, मैं सोच्या करती, फेर मन्नै न्यू कोन बेरा था, वो इतना निकम्मा है। माँ, देख, मन्नै नहीं बेरा, मन्नै एक साल निकाल के देख लिया उसके लिए, ये मेरे बस की नहीं है उसके लिए रहना। बस। वो अच्छा आदमी कोनी, तमने मैं कितनी बार कहूँ ये चीज़ां। बस, जितने दिन तू रह आई ना, रह आई, ईब है ना, मैं ओड़ै तन्नै एक दिन भी कोनी घालूं। यो मेरा आखिरी फैसला होगा, और मैं देखूंगी चंद्रपाल नै और उस पिंकी नै। माँ, अगर इसा ही वो मेरा भाई हो ना, तो मेरे पे फोन करे, मेरे दुख सुख की पूछे, लेकिन ना, वो तो भाभी के बहकाए में आके ना एक बार भी घर भी कोनी गया मेरे। ए बेटी, तन्नै के बताऊं, उसनै तो बहू तै अलावा किमे दिखदा ए कोनी, ना माँ, ना बेबे, कोए मरो, कोए जीवो, उसका बाम तो। ना, एक बात बता माँ, मन्नै तो वो पसंद भी कोनी था, अर फेर भी अपने भाई की खुशी बदल मन्नै ब्याह कराया उस घर में, अर मेरा भाई मेरे बारे में एक बार भी कोन सोचे, दुख कोनी आवे? ए, मन्नै भी न्यू सोच्या था, मखा घर बस जागा, फेर मन्नै के न्यू बेरा था, हैं? ये तन्नै दुख हो जागा। माँ, देख, मन्नै कह दी तेरे ते, मैं कोन जाऊँ उस घर में, बस बात खत्म, मन्नै कोनी रहणा उ गेला। कोई बात नहीं, ए तेरा मामा बतेरा नाट्या, नू ल्याई छोरा खातर ही छोरी की रांद ना काटै, मन्नै उसकी भी कोनी मानी। और जा जा के, और भाभी कदे कुछ कहवै, कदे कुछ कहवै, अक हाँ, सार ना पड़ै। एक कोठड़ा उनकै, किम्मे भी कोनी, कित उठै, कित बैठै, पड़ोसी तक भी आंदे जांदे कोनी इनकै। ये मन्नै सारा बेरा है, हैं? जदे तो इसनै आड़ै बात आण लागी, हैं? जदे तो या बोल बोलते हैं के दुख सै ओड़ै फलाण, मैं भी तो 20 साल के होके आई हूँ, मैं तेरी तो मजबूरी थी, हैं? मेरी बेटी नै तो कदे दुख देख्या ए कोनी। सत्यानाशण है। कोई बात कोनी बेटी, मैं करूंगी बात चंद्रपाल तै भी और सुमित तै भी। माँ, उसकी बात करने की कोई जरूरत कोनी। और बता रही हूँ मैं तेरे ते, जे तन्नै मेरे ते ओड़ै भेजने की बात करी ना, मैं फांसी खा लूंगी और इस घर तै भाग जाऊंगी। ना बेटी, इसा कोई काम कोन करणा है जो नीचा देखणा पड़ै हमनै, हैं? सह देण ला रही नी माँ तू छोरी नै, अच्छी बात कोन तेरी है। बेटा, मेरी बेटी दुखी है, अर तन्नै दुख दिखण कोन लाग रह्या, अर दुख यो देण लाग रह्या, तू इसनै सह देण लाग रह्या, तन्नै धमकाणा चाहिए, हैं? न्यू कहणा चाहिए, तन्नै क्यूकर बड़ाया तू आज आड़ै। खोट कोनी इसका, इसने मेरे ते सारी बात बता दी। इसका खोट कोनी, छोरी का खोट सै, हैं? तो तन्ने क्यों उड़ै जाके देख्या है माँ? कम से कम तू उसकी भी तो सुन ले। या बैग ठा के आगी माँ। हैं? इस पर नू पूछी थी फोन किसका है, इसने जमा नहीं फोन दिया मेरे ती, और ना नू बताई किसका फोन सै। किसका के? मेरे धोरै करया करै फोन और खड़ कर दिया। एक बात बता भाई। हाँ, तू तेरी बता। मैं कॉलेज में पढ़ा करती, मेरे भी खुद के दोस्त हैं, मैं उनकी बात कोनी कर सकती के? फिर बता भी तो सकै है, इस तो बात करूं मैं। फिर जो है नी, मान ले खुद के दोस्तां तै बात करै ना, उसमें डर किस नाम का? तू फोन नै दिखा दे रे। तू नू बता, तन्ने मेरे तै कौन सी खुशी दी है? अर भाई, तेरे याद होगा, जिस दिन तेरे हाथ पर राखी बांधी थी, तन्ने मेरे ते एक वादा करा था कि बेबे, अगर तेरी जिंदगी में कोई भी दुख आवेगा ना, तो सबसे पहले तेरा भाई आके खड़ा होगा। पर आज तू इस इंसान की गेला खड़ा है। दुख होवै है मन्ने इस चीज का कि मेरा भाई अपना फर्ज भूलण लग रहा है। फर्ज कोई कोनी भूले बेबे, सारी बात याद है मन्ने, लेकिन कोई बात इसी थी नी तो तू मेरे ती फोन करके नू कह, भाई या परेशानी है, जद मैं तेरे आगे ना अड़ूं नी, जद तू मन्ने खबर। फेर इसने तो फोन कोनी करया, तो फोन करके कदे पूछ्या के भाई बेबे राजी है, के खुशी है, के मरै है, के जीवै है? मन्ने कड़ै फुर्सत हो दी, तेरे तो फोन आण लाग रहे। एक गलती तो इसने कर दी, या बिना बताए बैग ठा के आगी, दूसरी गलती तू या कहण लाग रही है। एक बात बता माँ, तू घर की बड़ी है, तेरा फर्ज बणै है, या गलती कोई करै नी तो तू इसनै समझा, सह ना देवे, बिगाड़ै ना इसनै। जब मेरे पर छोटी सी गलती हो जाए, जब तो माँ मन्ने 20 सुणा दे है। मैं कसर तो कौन छोड़े माँ? माँ की। पर माँ, अरे। नू बताओ, सुबेरे ऑफिस जाऊं, खाणा बनाणा इसका हक सै, खाली पेट जाऊं ऑफिस में। तो मेरे बस की नहीं है चूल्हे पर रोटी बनानी, ठीक सै? मैंने 15 दिन रोटी बना दी, बहुत सै। मेरे पे कोनी बनाई जा चूल्हे पर रोटी, ठीक सै? जो लुगाई है ना, रोटी बना के नहीं खुआ सकती, वा घर कुकर बसा लेगी? सुण ले माँ, या के कहवै है। अरे हमने तेरे ते इसे संस्कार कोनी दे रखे थे। मन्ने कह दिया, मैं कोनी जाऊं तो इस गेला कोनी जाऊं, ठीक सै? और जे तम मन्ने जबरदस्ती भेजोगे ना, तो मैं किमे खा पी के मर जाऊंगी। रजनी, घर उजाड़न में तो 1 मिनट लागे, बसाण में सारी उम्र लाग जाए। एक बार और सोच ले। भाभी, तू ज्ञान इस करके दे रही है क्योंकि तू इस घर में खुश रहण लाग रही है, तन्ने किसी चीज की कमी कोनी। ए रजनी, इनके गेला भौंकण का कोई फायदा कोनी। मैं तो आज घालूं ना काल घालूं। सुण ले सुमित, हैं? हम तो लेंगे तलाक और कागज पूंच जांगे और हमें बात कोनी करां, म्हारा करेगा वकील। किसी बात करे है, तू डट जा बेबे। एक बात बता माँ, तड़के यो गाम राम बोलण कोनी देगा, किस किस ने जवाब देगी? क्यों? क्या जवाब तेरे तो? क्यों कोनी बोलण देगा? गाम राम इब कोनी दिखती गाम राम ने। हराम है। तन्ने तो न्यू है, कदे तेरी बहू भाज जे, जब तू आस लगाओ ना, इसने और बिठाओ ना, इसका तो ढीठ आ जा, यो तो इसा ठीक राखण लाग जा। नहीं, क्या तो बिठाऊं मैं इसने? इसी फालतू कोनी मेरी बेबे। अर इब कहोगे ना, तो इब ले जाऊंगा इसने। फिर ले जा, तेरी बेबे चाहवै कोनी, तेरी बेबे तो ओड़ै मौज में है, ओड़ै कांच में, वो भूखी मरेगी, क्या करेगी तेरी बेबे ओड़ै जाके ना? ए माँ, रह ले। भी कोन जाओ तेरी बेबे तो। आज तो ही कोनी मरे भूखे, तो आगे भी कोनी मरां। तेरी बेबे खातर होगा सब किमे, मेरी बेटी खातर तो किमे कोनी तेरे पे। माँ, रहण दे ना, क्या किस के मुंह लागे है? जे यो इतनी सोचदा ना, तो अपने घर ने बर्बाद कोनी करा था। बस मैं तो आगे कोई बहसबाजी करना कोनी चाहती भाई चंद्रपाल, ठीक है? ताड़ी ना बाजा करे, दोनों तो बाजा करे। जे कसूर इसका है ना, तो तेरा भी है। तेरा कहण का क्या मतलब है? मेरी बेटी में खोट सै। तो खोट है माँ, तू एक ही सुणन लाग रही। अच्छा, म्हारे माँ बेटियां में खोट है, तामे सही हो, तू सही, तेरा भाई सही, अर गेला चंद्रपाल सही कर लिया तने। आंख्यां पर पट्टी पड़ रही है माँ, अर जिस दिन या उतरेगी ना, उस दिन सही थप्पड़ लागेगा मुंह पर, नू देख लिए। अच्छा, मेरा पट्टी पड़ रही है, कोई बात कोनी। तेरे तो नहीं हो रहा, आज में मेरा भाई का घर उजड़ जाएगा। इब ना देखे अपनी बहू की जुबान है, एक हाथ की लग रही है उसके। चाल ना माँ, किस गेला बात करे तू बैठ के, आ जा ले। सुन लिए भाई, कह दिए, मुड़ के नहीं आ जाएगा। तू नू देख लिए माँ, धक्का तो छोरी घर बर्बाद करने लाग रही है। समझा माँ। तेरा आगे की तो बात है, कितनी समझाई माँ। अरे एक बात कहूँ तेरे ते, माँ ने चाहे तू कितना समझा ले, रजनी की प्यार की माँ का आंखें पर पट्टी बंध रही है, इसका समझ में कोनी आवे। इस चीज ने तो मैं समझू हूँ सुमित भाई, तू ए माफी मांग ले, तू के छोटा बाप का हो जाएगा जब माफी मांग लेगा तो, जब तेरा घर बसदा हो तो। मेरा माफी मांगण तै किमे कोनी होवे, इसने ना घर कोनी बसाणा। कोई बात कोनी जी, थोड़ा टाइम दो, इन्हें समझावांगे, एक बार और कोशिश करांगे। ठीक है जी, समझा लियो, समझा लो। देख ले, नू उल्टे लाग गया करे, जो कर अपने लाग रहे। अर बाप के दाग कोन लागेगा, नू कहेंगे, "दे फलाने की छोरी तलाक लेके घरां बैठेगी।" माँ ने या बात समझ में तो कोनी आवे, माँ तो ओला करके टप जाएगी। जवाब तो मानसां ने मन्ने देना पड़ेगा, किस किस ने जवाब दूंगा? बेरा नहीं, मेरे तो समझ में ही नहीं आन लाग रही। किसकी बुरी नजर लागे। कोई बात कोनी, तू परेशान ना होइए, ठीक सै? समझावांगे इसने, आज नहीं तो तड़के समझ में जरूर आवेगी। जब हाथ तै सब किमे लिकड़ लेगा, पाछे समझ में आ जाओ, फिर के फायदा है? हाय, मन्ने कितने रुक्के मार लिए, तन्ने सुणता कोनी के, बैरी हो रही है के? माँ, हैं? सुण्या ही तो कोनी, काम लाग रही थी। ये काम जरूरी है? मन्ने न्यू कहा था रे, रजनी खातर जूस बणा दे, एक जोटा हो गया। तड़के भी एक घंटा रुक्के मारे, माँ कॉफी बणा दे, जद तन्ने कॉफी बणा दी, के बात है? तो काम लाग रही हूँ माँ, और इतनी जिसके जमा टूट ना रहे, कम से कम चा पाणी तो बणा के पी सका है। अच्छा, वो चा पाणी बणा के पियोगी, तेरा अचार घालांगे। 4 बजे लागी थी माँ, कम से कम थोड़ी बहुत तो शर्म कर ले, इतनी सर पर ना बैठावे, तार दे ओड़ी हंगा लागे। मेरी बेटी, मैं सिर पर बिठाण आली, हंगा लागेगा तो मन्ने लागेगा, तन्ने तो कोन लगता होगा। अब तू घणी ना बोल्या करे, सुण गया? सिर पर तो तू बिठा रखी है चंद्रपाल ने। माँ, किसी बात करण लाग रही है तू? सारा तो घर का धंधा करूं, अर किसे ने सही कही है, काम का प्यारा, चाम का प्यारा कोनी। काम करूं तो इस घर में राख राखे, ना कदे की लात मार के काढ दे रे। मैं तो न्यू कहूं, मैं तो कदे की भेजणा चाहूं तो लिकड़ के कोन जांदी, नकटी बेशरम है। हाँ, इस घर में पैर गड़ा के रह रही हूँ नी, तो नकटी बेशरम हूँ। थारे कहणे पर लिकड़ जांदी, तो बेशरम खानदान की हो जांदी। हाँ। आच्छे घरां की सूं, इज्जत सै मेरे बाप की गाम में। रह दे। कोन जांदी। जिसी इज्जत है ना, मन्ने बेरा है। अर जाके बैठा ना, उजाड़ तो तन्ने राख्या, मेरी बेटी का घर है। तू जाके बैठा ना तेरी भाई की छाती पे, उसने भी न्यू बेरा पटै, बाहण का बेटी का दर्द किसा हो है। तो क्यों बैठूं माँ, मेरे में कमी है जो मैं ओड़े जाके बैठूं? तेरी छोरी में कमी होगी जब आके बैठी। तेरा मतलब क्या है? म्हारे में कमी है? तू है जब बैठा रखी है ना, मैं कोन बैठी। अच्छा। और आके कोनी बैठती आकी छोरी। मैं न्यू कहूं, तू हद तै बाहर बोलण लाग रही है, चुप हो जा। माँ, कमी है। तो कुहावैगी? क्यों कुहाऊंगी? कमी कोनी। अपनी छोरी ने जाके देख ले, मेरे में तो देख ले। जरूरत कोनी ना। मेरी छोरी में इतनी भी कमी कोनी, कमी है थारा दोनों भाई भाइयां में। ठीक है। और थारी है एक बात, अर गेला कर लिया चंद्रपाल तमने। ठीक सै अभी तो म्हारा घर बस रहा ना, तेरी छोरी ने बसाणा होगा तो बसा लेगी ना, मन्ने उस चीज का कोई मतलब कोनी। मन्ने मेरा ढूंढ बसाणा, वो बसा रहण दे। हाँ, तन्ने तो तेरा तो ढूंढ बस गया, मेरी बेटी का ढूंढ का लागो आ गया। तो उसके चक्कर में मैं क्यूकर जाऊं घर छोड़ के? छोड़ के ना जा, क्या तो कोनी, साइड नहीं लिकड़ जा। कोन जाऊं? कोनी जाऊं। छाती पे रहूंगी और अपना ढूंढ बसा के दिखाऊंगी। मैं न्यू कहूं, तू कोनी रहोगी, कोनी बोलेगी। ए माँ, सर में दर्द ना करे, मसां ए तो डांगरां का करके आई हूँ, सर पहले में दुखण लग रहा, कॉफी चाह की बनाऊं। तेरा किमे कोनी दुखदा, किमे गोली कोन लाग रही, तेरे वर्गी फंडण बहुत देखी है मन्ने, हैं? और ये बहानेबाजी तू चंद्रपाल धोरै बणावै है, मेरे धोरै कोन चालै। माँ, थोड़ी आरामदार तो बोल लिया कर, बीपी हाई हो जाएगा ना, तो ये ऊपर पोंची पावेगी, म्हारे बिना सासू की हो जाएगी। तू तो जाणे न्यू है, सोचे न्यू है, कद सी मरे, कद सी सब किमे तेरा होवे। सही कही है माँ, आज के टाइम में भलाई की बात कहण का तो जमाना ही कोनी। भली बात कोई कहता तो कोनी, सारे सब की माड़ी सोचे है। क्यों? मन्ने बेरा है, मेरी बेटी का दुख है। तू तो उस दिन की मौज में है, तेरे एक दिन भी न्यू धोरै बैठ के बतलाई के मेरी बेटी गेला, रजनी क्यूकर होगा। माँ, तेरी बेटी ना नी टाइम में कोनी बतलाण का, फोन ना ही तो फुर्सत कोनी मिलती। ठीक कहो, मेरा भाई माँ खोल ले आंख्यां की पट्टी और बहुत बहुत फायदा मिले। हाँ, तू ठीक है, तेरा भाई ठीक है। सुण गया तन्ने? ए माँ, ठीक है। यो बहम लेकर बैठेगा तन्ने तेरे भाई ने। तू फोन पे बात कोन कर दी? मैं तो तेरी मड़ी रुखाली कोन रख दी। किस तै बात करूं हूँ माँ, अपना काम तै काम रखूं। रह तेरा बेटा मेरे गेल बतलाण ने, बताओ रहा तो मैं क्यों बतलाऊंगी? फिर मेरी बेटी किस गेल बतलावै है? मन्ने के बेरा। शर्म तो है कोनी, ले और का शब्द नहीं कह दो। कमी मेरे बेटा की है। किसे का नाम कोनी लिया, अर चा बनाऊं, चा पी लिए, ठीक है? मैं तो पहले जूस बना दे छोरी खातर। छोरी और फिर बना दिए चा। चाहे कुहा ले, चाहे पाछे कुहा ले, उस खातर नहीं बना के दूं कुछ भी। हाथ पैर कोन टूट रहे, आवगी रसोई में, अच्छा। बना लेगी, खा लेगी, पी लेगी। उसने नाटदी कोनी। उस खातर जूस बनागा, ही बनागा। तो और बना नहीं तो तू घर तै बाहर होवेगी। तू बना दे माँ, मैं बर्तन जचा लियो, इतना लज्जत। मैं बना दूं, तू क्या हाथ रख रखी है? न्यू समझ ले इस घर की नौकरानी, म्हारे ऑर्डर पे चलेगी। ए माँ, ल्याऊं हूँ, सर में दर्द ना। हाँ। देख, सार दे कान पाड़ नहीं लागनी चाहिए, नहीं चोटी पाड़ के हाथ में दे दूंगी। ठीक है, जा, ल्याऊं हूँ। के करूँ? हाँ, फद्दू समझे थे। चंद्रपाल को इतनी बात आ जाएगा, माँ बेटी, हाँ। तो ठीक सै माँ, जा तेरे खातर भी ल्याऊं, थोड़ा ठंडा कालजा हो जाएगा, जा। बेवड़ी। कानां में गल कड़गी, कान भी पाटण लागे। बणा ए दूं, नहीं फेर आ जाएगी सर पर चढ़ण। आण लाग रही हूँ मैं तो, 5 मिनट इंतजार भी कोनी कर सकदा के? ठीक सै, जल्दी निकलूँ हूँ मैं। बस कर। हाँ रजनी। हाँ भाई। तैयार होके बेबे, तू रोज जावे, कित जावे है? मैं कित्ते जाऊं, उस तै तन्नै के मतलब? क्यां तै? तेरा बड़ा भाई हूँ मैं, मतलब क्यां तै कोनी? तो बड़ा भाई है, मेरे घर में मेरी माँ है पूछण वाली, ठीक सै? देहात है बेबे यो, अर गाम राम है। तन्नै तो इस बात का बेरा कोनी। लोग नै 10 सवाल पूछे है, किस किस नै जवाब दूं मैं? अर यो देखे तेरा पहरावा है। हाँ यार, तेरा तो कोई फर्क ही कोनी पड़ रहा है, तू घरां बैठी है। इसका मतलब मैं मर जूं, तम न्यू ही चाहो के? मरण आली कोई बात कोनी कही बेबे मन्नै, इतनी बड़ी बात ना बोले। मेरा कहने का मतलब यो है, तू इस घर में रह नी तो सलूक तै रहवे, और जिस दिन तै तू इस घर में आई नी, रोज घर में जूत बाजण लाग रहे हैं। तो मैं के करूँ उसमें? अपनी बहू नै संभाल ले, मेरे पर ना सारी बात गेरा करो, ठीक सै? मन्नै पीसे दे दो थोड़े से। के करेगी पीसे का? के करूंगी? हाँ। खर्चे पाणी की जरूरत कोनी होंदी के मन्नै? मैं इंसान कोनी के? मेरा कोई चीज लेणे का या खाणे का मन कोनी करदा के? 5000 रुपये पिछले हफ्ते दिए थे, कड़े गए वे? हाँ, गोजी में धरे हैं वे इब तक। उनकी आरती तारूं, धोक मारे जाऊं बस उन्हें सामी धर के, है ना? खर्च तो वे होए ही कोनी। तो तन्नै बेरा कितने दिहाड़े तो रुपये कमाए जावे हैं? मन्नै तो बेरा ही कोनी, मन्नै पीसे दे दे, मेरा लेक्चर कोनी सुणने तेरे, ठीक सै? लेक्चर कोनी देंदा, मैं तन्नै ठीक कहूँ, जिन राह पे तू चालण लाग रही नी, अच्छे काम कोनी वे। वो राह नी, एक दिन बर्बादी की तरफ लेके जावेगी तन्नै, और देख लिए। कित्ते कोनी लेके जावे भाई, ठीक सै? अर मैं अपनी जगह सही हूँ, गलत होंदी ना, जद कहंदा तो मेरे ते। 5000 रुपए देके तन्नै कौन सा एहसान कर दिया मेरे पे? या लाखों की प्रॉपर्टी पड़ी है, इस पे मेरा कोई हक कोनी के? हक है बेबे, मैं नाटदा कोनी। फेर तन्नै एक बात और कहूँ मैं, उड़ै सुथरी ढाल तू घर बसावै नी, तू नू कह दे नी, भाई मन्नै जान चाहिए, जान भी दे देंदा तन्नै, लेकिन ये काम तेरे अच्छे कोनी बेबे। रहण दे भाई, दिखे है तू जान देणिया, लुगाई का गुलाम कित्ते का। लुगाई का गुलाम कोनी, मन्नै नू दिखा, मन्नै मेरा घर बसाणा है, तेरे ज्यूं कोनी मैं। और देखिए, एक दिन तन्नै भी समझ आवैगी और उस दिन बेबे पछताओगी तू। भाई, इब तक तो मैं तेरे पै तै 10,000, 5,000, 2,000 रुपये मांगा करूँ थी, लेकिन इब मन्नै मेरा हक चाहिए इस घर में, और तू देवेगा। हक तो है बेबे तेरा, तेरा सासरा, ठीक सै? मेरा सासरा? उरै कोई हक कोनी के मेरा? बता मन्नै। फिर तन्नै के बताऊं? कोई ना, टेम आण पे ना तन्नै अपने आप पता चल जाएगा। बेबे, तन्नै तेरा हक चाहिए, मैं तन्नै तेरा हक दे दूंगा, फिर तो तू तेरा घर बसा लेगी। वा मेरी भड़क सै, मैं अपना घर बसाऊं या ना बसाऊं, ठीक है? मेरे रास्ते में ना टांग ना अड़ाया कर तू। दिमाग खराब कर दे है जांदे जांदे। हेलो, आज कोनी आऊं मैं। अरे कुछ बात होगी, बाद में मिलण आऊंगी। इब्बे तो मेरे मन में एक ए बात खटक रही है, उसका समाधान करना मैंने। ठीक सै। मन्नै जिस चीज का डर लगा था नी, आज वही बात होगी। तन्नै करी है भाई। मन्नै क्यों करी है? तो भाई, मन्नै के गलत कह दी? अपना हिस्सा मांगा है मन्नै, इसके अलावा नू बता दे, मन्नै के मांग लिया तेरे पै तै? भाई मंजीत, तू नू बता, या छोरी ठीक करण लाग रही है? ना, बस गांव में किसी ने छोरी नै हिस्सा मांग्या है? ना, बात तो गलत है भाई। छोरी का के हिस्सा होता, जब ब्याह दे थे, दे भाई, आपका घर बसाओ। क्यों नहीं होंदा भाई हिस्सा? जिसका कोई करणिया नहीं होंदा ना, फिर वा छोरी हिस्सा ही मांग्या करे। इब नू बता दे, मैं किसके सहारे लागूं जाके? तन्नै एक बात कहूँ, तेरा घर बार है, धणी है, रिश्तेदारी में नी कोई बोलण जोगा कोनी छोड़। ए रे, मेरी बात सुन ले, इसका घर बार कोनी, वो तेरा साला है अर इसका भाई है, म्हारा लगदा नी कुछ। क्यां तै कोनी लगदा माँ? पहली गलती तो तन्नै या करी, तन्नै या घरां बिठाई, इसते सह देण लाग रही है। दूसरी गलती तू या कहण लाग रही है, तू इसनै हिस्सा दुआण लाग रही है। एक बात बता, तड़कै गाम राम में रिश्तेदारां नै पहले थू थू हो रही है, या हिस्सा आली बात का और बेरा लाग्या नी, तो है नी मेरा बाबू की इज्जत माटी में कोनी मिल जाएगी? मतलब भाई, तन्नै जमीन प्यारी है। हाँ। तन्नै नू कोनी दिखदा कि तेरी भाण के मांगण लाग रही है, किस चीज में उसकी खुशी है, लेकिन तन्नै अपनी जमीन का लालच है, उसका मतलब है बस, है। रजनी, जमीन चाहे तू है नी, इनका हिस्सा की भी ले ले, जमीन की कोई बड़ी बात कोनी ना। अर ना तेरे तै आच्छी हमनै जमीन। ए मीठी छुरी, तू चुप हो जा, ठीक सै? अगर तू चज की होंदी ना, तो मेरा नाश कोनी मारती, क्योंकि तन्नै अपने भाई के लक्षणों का पहले ही बेरा था। आहो। लछणा न वो इतना माड़ा कोनी जितना थमने बना राख्या है। आगे पाछे भाण भाई, भाण भाई, क्या था इसा के माड़ा कर राख्या थारा? हाँ, फिर वो तेरी गेल तो मन्ने बात कोनी करनी, मैं कर रही हूँ अपने भाई गेल बात। और भाई, हिस्सा देंदा हो तो बता दे, नी मैं कोर्ट के थ्रू भी लेना जाणू हूँ। बेबे, तू तो बेहूदी होगी, लेकिन यो तेरा भाई बेहूदा कोनी होवे। कोर्ट में तने जाण कोनी दूं, तने हिस्सा चाहिए, राजी राजी दूंगा। लेकिन बेबे, मैं तने या बात ठीक कहूँ, एक दिन तू पछताओगी। देख लिए, भाई की बात तेरे याद आओगी यार, तो फिर नू कहोगी, भाई ठीक कहा करता। भाई। अरे माँ, तू देख लिए, तू नू कहोगी, हाँ, मेरा छोरा ठीक कहा करता। और कहा कोन करे, सांप लिकड़ जे, लकीर ने पीटदे रहो, कोई फायदा नहीं। उस दिन पछताओगी और अपने आंख्यां में गूठे दे दे के रोवेगी। देख ले रे मंजीत, यो भाई। ठीक कहे चाची यो। अरे ठीक कहे यो। और पहली गलती तो तने या घरां बिठा राखी चाची, या ए कर ली। अरे इब भी मान ले छोरी आपके ठिकाने सर अच्छी हो है। रहण दे रे मंजीत, तो भी इन्हें का बोलता है। राजी खुशी में, कमी थी छोरा में जित बैठी हूँ। और यो मेरा खुद है बेबे, यही तो हम तेरे ते पूछा, हाँ। मैं तेरे ते नू पूछूं हूँ, तो मेरा खुद का सगा भाई है के? या बदला गया था? मन्ने कोन लगता तू मेरा भाई है। अगर मेरा भाई होंदा ना तो मेरे दुख ने समझदा। ए बोली, मैं तेरा दुख ने समझूं, जाए तो मैं तेरे ते समझा ले रहा हूँ, लेकिन बात तेरा समझ में कोनी आण लाग रही। भाई, ना, इसे कोनी जाना। मंजीत ने पूछो, इसकी बेबे ने के दुख कोनी? उसने दारू पिल्ला मिल रहा है, बेचारी ने रोज पीटे है, और वो मुकेश एक दिन भी घर आके कोनी बैठदी। फिर हमने भी सारी दुनिया का ठेका के, सारे दुख हमें ओटा के, मेरी बेटी ने आपका दुख तोड़ा है के, हैं? नहीं, टाइम पास तो आपका ठिकाना होगा, बस छोरी आपका ठिकाना है। भाई, कोई नहीं ठिकाना। सारी उम्र नहीं कटेगी यार। तो नहीं ठिकाना नहीं माँ, ज्यूकर तू कहोगी नहीं, मैं तो उस तरह ही कर दूंगा। कर दे, कद ना करेगा। हमने आगे लेक्चर सुनने वास्ते कोनी बिठाया तुझे उरे। मेरी बात। तेरे 2 महीने तो मैं तेरे लेक्चर सुनने लाग ए रजनी, सुन ले, छोरी छोरी का हक कोनी भाई, हक मेरा भी दे दे, और वो हक मैं मेरी छोरी का नाम कराऊंगी। कोई बात कोनी माँ। हाँ, बस। तू इस घर की बड़ी है, ठीक है, ज्यूकर तू चाहेगी नहीं उस तरह ही करांगे। आज लग तो होई कोनी, मैं चाहूँ न्यू। ठीक करन लाग रहा, चाची, तन्ने यो घर नहीं बसण देना, या चीज तू गलत करन लाग रही है, तेरा बसे बसाया घर उजाड़ा है तू। तन्ने कोनी बेरा रे मंजीत, जिसका गेला बीता नहीं, उसे ने बेरा पाटा है। अरे या, अरे यो, मीठी बिजली है, ये मुंह पर कुछ और पीठ पाछे कुछ। देख चाची, इस चीज का तो मन्ने बेरा कोनी, यो तो है थारा घर का मामला। बाकी तू इस छोरी की हिस्सा लेन ला रही है, दो हिस्से बंडवान ला रही है, नहीं, या तेरी नाजायज बात है। कल ना इसमें तो पंचायत में भी कोई बात होगी नहीं चाची, तो इसमें भी तेरा एक खोट निकलेगा। अगर बे तू है तेरा बसे बसाया घर ना उजाड़न ला रही है। भाई, पंचायत होण कोन देवां, ठीक है। मेरी माँ ने तो समझ कोनी, लेकिन मन्ने तो बेरा है दुनियादारी का। म्हारा घर का स्वाद हम बाहर किसी ने देवां कोनी। और जो आज लोग म्हारा आगे बोल नहीं सकते, वही काल न म्हारे पे बोली मारेंगे। ठीक है, चाहे म्हारा भी हिस्सा ले लो, पर ये खुश रहनी चाहिए। ना, ठीक है भाई, देख लो, लोगां ने स्वाद देने में तो के फायदा है भाई, या तो कानूनन हक पे है भाई, या तो कानून सरकार ने गलत बना रखे हैं। माँ, आज तो हो गया एतवार, तड़के सोमवार है, कोर्ट में चल के जमीन तेरे नाम करवा दूंगा, ठीक से? ठीक से। ठीक से माँ। ठीक से भाई। हाँ जी, मैं सही हूँ, आप बताओ। किम्मे ना, बस बैठी थी। और किसका फोन है रजनी? किसे का नहीं माँ, बस। किसे का तो है, बटेऊ का है के? नहीं, नहीं। के फोन तेरे तो रही बैठ के नहीं। वो क्यों फोन करे था माँ? और तन्ने की मतलब है मेरे फोन ते? अपने काम ते काम रखया कर। हाँ, मतलब क्या तो कोनी बहन, तेरी माँ हो। तो माँ है तो सिर पर चढ़ के नाचेगी के? सिर पर चढ़ के नाचण की बात कोनी बेटी, माँ का बेटी का ध्यान रखना बहुत जरूरी हो है। और मैं बात मैं पूछण लाग रही हूँ। कित्ते कोनी भाजदी हूँ मैं, ठीक से, इसे घर में मरूँ हूँ। के बोलण लाग रही है, हैं? इसी तो मन्ने बड़ी बात भी कोनी कही, जो मेरे तो परेशान हो गया, बोले मैं कित्ते कोनी भाजदी, कौन भाजण देगा? तो फिर नू क्यों कहे है कि बेटे का ध्यान रखना पड़े? ए, चुप हो जे रजनी, तो आप जमा भरी भराई बैठी थी के, माँ हूँ बहन, मैं तेरी सासू हूँ, लड़न लाग गई श्याम। तो सासू की तरफ पूछे क्या है, किसके फोन आ रहे, किसके नहीं आ रहे? ए बेटी, न्यू कहूँ थी, दिमाग ठंडा कर ले और न्यू ज्ञान कर, चल चाय बना ले, आपां पीवांगे माँ बेटी। चाय बना ला और वे बासण पड़े हैं, वे मांज दे, ठीक से? मेरे बस की बात कोनी, 24 घंटे नौकरानी बनी रहूं थारी उरे। ए बेटी, चाय बना ल्यूं, मैं बना ल्यूं। हाँ, दोनों माँ बेटी रल मिल के कर ल्यांगे, न्यू ज्ञान करे, तू चाय बना ले, मैं बासण धो लूंगी। एकली पे मेरे पे बने कोनी बेटी, मेरे पैर दुखण लाग जा। एक बार की कही भी थारे समझ में कोनी आया करदी के, जद मन्ने थारे ते कह दी कि मैं कोनी बनाऊं तो कोनी बनाऊं। देख बेटी, मैं न्यू कहूँ, वा इस घर में रवा जरूर है, वा अपने काम कोनी करे, पहली कर दिया करदी। इब आपां ने सब किमे तो बंडवा लिया, इब वो अपने काम क्यों करन लागी? आपां ने माँ बेटियां ने मिल बांट के करना है। जिस तरह रोटी तू पो ले, साग मैं बना ल्यूं, चाह तू बना ले, बर्तन मैं मांज ल्यूं। आजा बेटी, आजा। माँ, के चाहवै है तू? इस घर नै छोड़ के किते और चली जाऊं के मैं? रजनी, तू इसी इसी बात क्यों करण लाग री बेटी? तो माँ, मैं कहण लाग रही हूँ, मैं पागल सूं के? के कही है मैंने तेरे ते? मैं कोनी करूँ घर का काम। कोनी करै तो फिर छोह नै क्यां तै आवै है? भीतर आके बेड पे बैठ जे, आड़ै क्यों बैठी है? वा सुनेगी तो न्यू कह देगी, माँ बेटियां का भी खोसड़ा बाज रहा है। मैं तेरे खातर तो रजनी, मैं सारयां गेला भूंडी होई, तू ए मेरे गेला लड़न लाग गी। तो माँ, तन्नै भी ये चीज दिखणी चाहिए है कि इस घर की छोरी हूँ मैं, ठीक है, लेकिन ना, 24 घंटे कदे तो डंगर का करिया, कदे घर में कर दे, कदे किते, कदे किते। बेटी, तन्नै गेला गेला जरूर राखूं, लेकिन काम कोनी करांदी। पहली तो आप वही करया करदी, इब्बे छोड़ दिया उसने काम है। अर क्यों लोगां नै तमाशा दिखावै बेटी, अपनी हांसी करेंगे, न्यू कह देंगे, माँ बेटियां का कुतक बाज रहा है। हैं? अर तेरे खातर बेटी मन्नै के के कोनी करया, मेरा हिस्सा भी, तेरा हिस्सा भी, तेरा फटदणी नाम करा दिया अपना, चंद्रपाल तै प्यारी लागी तू। गिणावै है के? अर मन्नै तेरे खातर यो यो कर दिया। गिणांदी कोनी, मतलब माँ बेटी की बात तो होवै है, मन्नै लुको के कुछ नहीं राख्या बेटी। तो माँ बेटी की बात होवै ना, तरीके से होणी चाहिए। न्यू कोनी, अब तो मन्नै गिणावेगी, मन्नै तेरे खातर यो कर दिया, यो कर दिया, जामी भी तो नहीं थी, नहीं घेटी पे गूंठा धर के मार देंदी मन्नै। ए बेटी, हूँ देखण है, एक पासै तै माँ बाप का इतना फर्ज हो है, बेटा बेटी आपका पैर की जूती पिरा दे ना, जद भी कोनी उतरे। फिर मैं तो एक कहण लाग रही हूँ तन्नै। हैं? आजा। माँ, मेरा दिमाग खराब तो करे ना, तन्नै चाह बनानी तो बना ले, मेरा तो जरूरी फोन आ रहा, मन्नै बात करनी है। छोड़िए फोन फान, अरे यो फोन ही मेरे तै जरूरी हो गया के? माँ, मेरा दिमाग खराब तो करे ना, ठीक सै? तू छोड़, किसका? मैं न्यू कहूँ फोन छोड़ दे। माँ। हाँ रजनी, तन्नै इस डोबरे खातर, छोटा सा फोन खातर माँ पै हाथ ठाया। माँ, तन्नै तो देख ले, तन्नै मेरा फोन फोड़ दिया। कम से कम तन्नै इतनी तो सेंस होनी चाहिए, ये कितने महंगे आवे हैं। हाय, माँ तै आच्छा आज फोन हो गया। रजनी, मन्नै तेरे खातर के के कोनी करया? किमे एहसान कोनी करया, ठीक सै? जाम राखी तन्नै, तो सारे फर्ज तन्नै ही पुगाणे पड़ेंगे, कोई गाम का लोग कोनी पुगावैं आके। रजनी, मन्नै आज बेरा पट ग्या, तेरे लक्षण खराब हैं। बटेऊ में कोई खोट कोनी, तू बसण जोगी कोनी, तेरे ये बोल लेके बैठण आले। माँ, मैं ना तेरे तै न्यू कहण लाग रही हूँ, मेरे गेला ना सीधे मुंह तै बात कर लिया कर, ठीक सै? रजनी। काल शाम नै बात हो ली जो हो ली, गलती तो मेरी भी थी। चाह दे द्यूं, वा कोनी बोली, कोई बात कोनी, वा बाळक सै, मैं फिर भी माँ हूँ। अर आजकल आले बाळकां पै नुकसान बर्दाश्त कोनी होंदा, फोन टूट गया उसका। रजनी है, तो कपड़े खिंडे पड़े हैं, एक बार परला कमरा में और देख लूं, नहीं बाथरूम में बड़ रही होगी। आड़े भी कोनी, बिना बताए कड़े गई। इब के करूं, किसी के भी कोन जाया करे वा तो घर छोड़ के ना। आड़े बेरा नी क्यां तै गेड़े या कांडे। सौ सौ बारी कह रख्या, आड़ै ना आड़ै आया कर, अड़ंगा किमे ना आड़ै आया कर। बोले थी क्यां नै? राम राम माँ जी। सुमित। ठीक सै बे? हाँ, ठीक सूं भाई। राम राम। एकदम। आ गया बस। आजा मौसी, बैठ जा। बैठ जा। बैठण नै के बैठणा, धर दो रे। क्यूकर आया आज? माँ जी, मेरे पे बहुत बड़ी गलती हो रही है अर मैं हाथ जोड़ के माफी मांगू हूँ। आप जो कहोगे ना, जुकर कहोगे, मैं नू कर लूंगा। आप रजनी ने भेज दो। रे, ठीक हो गया सुमित, टेम रहंदे तेरै समझ में आगी। इब्बे भी घर बसा लेगा तो भी ठीक ए सै। मन्नै उदन के कहा था, समझ में कोनी आई थी। आज घालां नी काल घालां, अर रजनी आड़ै है भी कोनी, उसका मामा के जा रही है, ना मैं घालूं ना उसका मामा घाले, अर ओड़ै बिक भी ना जाई। आए माँ, कौन सा मामा के गई रजनी और कद गई? मन्नै बता दो, मैं जाके ले आऊंगा उड़ै तै। क्यों, मामे के कई है, हैं? म्हारे घरां जा रही है, मेरे भाई धोरै। माँ जी, ये भी झूठ ना बोलो। क्यों, मन्नै क्यां की झूठ बोल दी? सच्ची बता दे माँ, कित है रजनी? अरे, इब तो मेरे भाई ने माफी भी मांग ली, और के कसर रहगी? साची नी, इसमें झूठ कौन सी, तो तू बता दे। साची बताऊं? म्हारा गाम का पड़ोसी गेल है ना, रजनी भाज गई। हैं? हाँ। रजनी? के कहण लाग रहा सुमित तू? सही कहण लाग रहा हूँ मैं। भाज गी? हाँ, रजनी भाज गी। होश में तो होगा, तू के कहण लाग रहा है? होश में हूँ, जमा पड़ोस का छोरा गेल भाजी है। आई माँ, या बात सच है? बोलदी क्यां तै कोनी? जब वा दिखण कोन लाग रही। अरे बेटा, काल की जा रही है वा तो, अर मन्ने तो न्यू डरती नै कोनी बताया। परसों है नी, ऊंची ऊंची बोलण भी लाग रही थी माँ बेटी, पर मैं तो थमने बेरा इनके बीच में बोलती कोनी। बढ़िया करे माँ, मुंह पे नी कालस लिपवा दी। और इसी चीज का मन्ने डर लाग गया था, बे तड़के रिश्तेदार, गाम राम हमने बोलण कोन देगा। ये एक बात बता, किस किस ने जवाब देवांगे? तू तौला करके टप जाएगी, मैं माणसां को क्यूकर टपूंगा? जो दो आने के माणस कोन थे, जिनकी हिम्मत कोन थी म्हारे आगे बोलण की, आज वे भी टोंट मारेंगे। जवाब दे दूंगा मैं। थामने तो बोलना बोलेंगे, अर म्हारा पड़ोस की पड़ोस में लठ बजवाएगी, और उसका के? सारी उम्र के मेरा भाई का उड़ै के रहा। बेटा, बस। मेरा तो या बात समझ में कोनी आती। एक तो दो ही रास्ते मेरे आगे, या तो इस घर में कैद हो ज्यूं, या फिर फांसी खा के मन्ने मरना पड़ेगा। के कहण लाग रहे हो? ठीक कहण लाग रहा हूँ मैं। माँ, बेटा। तेरे ते इतनी बार समझाया करता मैं, लेकिन तेरे समझ में कोनी आई। मन्ने कही थी माँ, तू छोरी ने सह ना देवे, लेकिन मानी तू? फिर बेटा, इसमें तेरी के गलती है? तू क्यों गलती या है मेरी, वा मेरी बेबे है जो इस घर में पैदा होगी, और तेरे समझ में कोनी आई या बात। गलती माँ म्हारी कोनी, गलती तेरी है। और तो तूने इतना साथ दिया उसका। माँ जी, मैं ज्यां तै कहूँ था, इसपे पूछ लो किस तै बात करे है या, तो ताम ही उसकी मेर ले ही गए। बेटा, मन्ने इतना बेरा कोन था कि या इतनी भी हद तक गुजर जाओगी। या बात ना करो माँ, छोरी का माँ ने बेरा लाग्या करे और छोरे का बाप ने। बेटा, मन्ने तो चाहे मारो चाहे छोड़ो, मन्ने तो उसका इतना बेरा ए कोन था। मन्ने तो मेरी बेटी पे पूरा भरोसा था। मान ले सच में दुखी राखे है और सच में आड़ै, मेरी तो उसके गेला का लड़ाई माची थी बेटा, तामने बताऊं। हाँ, मन्ने वा तो बेरा नी के कहवे थी। कौन हम अपने मारण वाले? मार तो हम उस छोरी ने दिए जिंदे जी। अर माँ, तन्ने रजनी ने मेरा घर उजाड़न की भी कसर कोन छोड़ी थी। बेटी, मैं करदी भी के, वा किसे ने कही थी, जिसकी बेटी दुखी हो। अरे माँ जी, उसकी वजह तै है ना सारे घर उजड़ गए। अर मैं उड़ै घरां होंदा तो मन्ने वे जान तै मारे रे। मैं तो तसल्ली भी कोनी मानता, कहा कोन करे। जब ये प्यार का भूत है नी सवार हो जे है, जिस छोरी ने भाई कोन दिखी, भाभी कोन दिखी, माँ कोन दिखी, तो उसका आगे तू के दिखे था? इब मैं कड़ै जाके बसूं, मेरी बता दो ताम ए। मेरे धोरै तो एक ही तरीका है भाई, सुन ले। या तेरी बेबे है, मेरी बेबे ने तेरे गैल गलत करया है, तो तू इसने ले जा और इसने और कड़े ब्याह दिए। किसी बोली बात करण लाग रहे हो जी? उसने जो कर दिया, वो ही मैं करूँगा, तो म्हारे में फर्क के रह गया? अर मैं नहीं चाहता मेरी बेबे का घर उजड़े। या सुई बसण लाग रही है उरै, अर आच्छी ढाल रहण लाग रही है। अर मेरी बेबे खातर है ने, मैं किमे भी कर सकूँ हूँ। देख ले माँ, एक तो यो भाई है और एक तू माँ थी। यो अपनी बेबे का घर बसाण खातर अपने जीवन का त्याग करण लाग रहा है, लेकिन या बात तेरे समझ में कोनी आई। तन्ने वा छोरी इतनी बार मन्ने या समझाई, माँ, या गलत करण लाग रही है, गलत करण लाग रही है, तू इसका साथ देण लाग रही है, लेकिन तेरे समझ में माँ ने तो मैं अर मेरा भाई ये भुंडे लागां थे उस टाइम पर तो। हाँ, दुश्मन दिखां थे। सही कहो है पिंकी, मेरे तो बेटी के प्यार की इसी पट्टी बंध रही थी आंख्यां के, हाँ। के मन्ने उसते बिना किमे दिख्या ए कोनी। मन्ने कही थी, माँ ऐसा थप्पड़ मार के जागी मुंह पे, के मुंह ठाण जोगी कोनी रहवेगी। अरे, आज वा ए बात एक बात कहूँ तेरे ते, आपां अपना घर बसाणे का चक्कर में अदला बदला कर लिया हाँ, अदला बदला तो जरूर कर लिया आपां, लेकिन नू कोन देखदे भाई, अपने अपने कर्म लड़े हैं। आज इसके जीवन में खुशी देनी तो वा सुहाण कोनी हुई। अपने अपने कर्म होया रे, किसी के भाग में दुख लिख दे और किसी के भाग में सुख। इसका मतलब यो कोनी होंदा वा दुखी है तो दुखी होण का कारण यही होया करे। तो या सोच बदल ल्यो माँ। बेटा, या समझ में तो कोनी आई, हैं? थारे तै बड्डी होके भी मेरा समझ में कोनी आई, नहीं मन्ने सोचना चाहिए था। सोच तो नू ही लिया।